नमस्कार। हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। अपने सबन कैसन बानी? आशा करत बानी कि अपने सबन ठीक होखे। ठीक तो चलिए अपने सबन मस्त रही, स्वस्थ रही, हंसत रही, खेलत रही। एकरे साथ साथ हमनी के पढ़ाइयो करे के पड़ी। ठीक बा? तो आज जे बा हमनी देखब जा क्लास 10th के जौन भोजपुरी बा। ओके, भोजपुरी में क्लास 10th के 6ठा नंबर अध्याय जौन बा, यानी 56 अध्याय जौन बा, वो अध्याय बा भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर। ई चैप्टर के जितना भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन बा ओके हमनी देखब जाए आज अपने सबन के सामने लेके आइल बन जौन की इम्पोर्टेंट बा। देखिए, अगर अपने चाहतनी क्लास 10 में भोजपुरी में अगर 95+ नंबर लावे के तो अपने के पढ़े के पड़ी। वीडियो के अंत तक देखी, अपने के सभी चैप्टर बाय चैप्टर ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव सारा क्वेश्चन करावल जाई। ठीक बा? तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन के प्रेस कर ली। हाँ, अपना दोस्त सब के पास भी वीडियो के शेयर कर दी, काहे कि अपने लग के दोस्त सब के भी हेल्प हो जाइए से। ठीक बा? हम बहुत जल्द अपने सबन खातिर मॉडल पेपर भी कराए वाला बानी। ठीक, तो चली हमने स्टार्ट करत बानी जा। क्वेश्चन बा सबसे पहले देखें वस्तुनिष्ठ प्रश्न। एक देखी हमने अपने सबन खातिर लघु उत्तरीय प्रश्न भी लेके आइल बानी ई चैप्टर के। ठीक, तो पहले वस्तुनिष्ठ प्रश्न से हमने शुरू करब जा। देखी पहला क्वेश्चन कि डॉक्टर भीमराव अंबेडकर के जन्म कब भइल रहे। ठीक, अगर अपने सबन बुक पढ़ले होखे या हम जौन पढ़ैले बानी अपने सबन के चैप्टर के जौन, अगर ओकरा के अच्छा से अपने पढ़ले होखे, अच्छा से ध्यान देले होखे बात पर, तो अपने समझ से एको गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन बची ना, सारा ऑब्जेक्टिव क्वेश्चन अपने कह देम। अगर नहीं पढ़ले तो वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में जाई और वहाँ से वीडियो के पहले देखी, अच्छा से ओकरा के पढ़ी समझी, फिर आके अपने ई क्वेश्चन बनाई अपने खुद पे खुद, अपने सारा ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव सारा क्वेश्चन के बना दें। तो एक बार अपने जाई वीडियो के अच्छा से देखी। ठीक, चली खैर हमने अभी क्वेश्चन करत बानी जा। तब डॉक्टर भीमराव अंबेडकर के जन्म कब भइल रहे, यानी यहाँ का जन्म कब भइल रहे। पहला ऑप्शन बा 1884, दूसरा ऑप्शन जो हमनी के ख नंबर बा 1891, तीसरा ऑप्शन बा 1885 और चौथा ऑप्शन बा 1917 में। ठीक, तो याद करी अपने के हम का बतैले रहनी। तो भीमराव अंबेडकर जी के जन्म जौन भई रहे 1891 में भई रहे। ठीक बा? तो हमने के आंसर का हो जाई, ख का हो जाई, राइट आंसर हो जाई। ठीक बा? चलिए दूसरा क्वेश्चन हमने देखत हनी जा चैप्टर के। अंबेडकर के पिता रामजीव राव मालोपी मूलतः कहवा के बसिंदा रही। कहे का मतलब वहाँ अंबेडकर जी के जौन पिताजी रहनी वहाँ के मूलतः मने कहाँ के निवासी रहनी, कहाँ के रहे वाला रहनी, बसिंदा यानी कहाँ का रहे वाला रहनी, ये बताओ के बा। पहला ऑप्शन बा मध्य प्रदेश, दूसरा ऑप्शन उत्तर प्रदेश, तीसरा ऑप्शन महाराष्ट्र और चौथा ऑप्शन गुजरात। तो हमनी के राइट आंसर जौन हो जाई महाराष्ट्र। का हो जाई महाराष्ट्र। ऑप्शन नंबर ग का हो जाई राइट बा आंसर। ठीक, एकदम सही बा। ठीक बा? देखिए, अगर अपने सबन एक PDF लेवे के चाहतनी, नोट्स लेवे के चाहतनी, तो अपने सबन हमारा नंबर पर मैसेज कर दी 95 23 11 23 63। अपने लगन के का होई कि जोड़ दो जाई ग्रुप में, व्हाट्सएप ग्रुप में। वहाँ अपने सबन के भोजपुरी के जितना भी क्वेश्चन आंसर बा सभी के PDF मिलत रही। ठीक बा? फ्री में, एक खातिर कोनो अपने लगन के फीस देवे के नहीं छे। ठीक बा? चलिए आगे बढ़त बानी जा हमनी। तीसरा नंबर क्वेश्चन, श्रीमती भीमाबाई अंबेडकर के रहस। श्रीमती भीमाबाई अंबेडकर के रहस, यानी कि श्रीमती भीमाबाई जौन बाड़ी ई अंबेडकर जी के रहनी। ठीक बा? अंबेडकर जी के रहनी
तो पहिलका ऑप्शन बा मातारी यानी कि माँ, दूसरा ऑप्शन बहिन, तीसरा ऑप्शन मौसी और चौथा फुआ। ठीक, तो देखी जे भाई अगर पढ़ले बा इस चैप्टर के फुल एक्सप्लेनेशन मैंने देख ले बा, अच्छा से समझ ले बा, उ तो आंसर दे दी। ठीक बा, तो हमने के आंसर का हो जाई मातारी। के रहे वहाँ के तो मारनी। ठीक बा, चली मारनी वहाँ के, यानी ऑप्शन नंबर क हमने के का हो जाई बिल्कुल राइट आंसर हो जाई। देखिए अब चली 4 नंबर क्वेश्चन देखिए। अंबेडकर के बाबूजी सेना में का रही, यानी अंबेडकर जी के जो पिताजी रनी उ सेना में कौन पद पर रनी, सूबेदार रनी कि मेजर सूबेदार रनी कि हवलदार रनी कि कैप्टन रनी। ठीक, तो चारों ऑप्शन में से हमने के कौन सा ऑप्शन राइट बा, तो मेजर सूबेदार। के रनी वहाँ के पिताजी मेजर सूबेदार, तो ख नंबर आंसर हमने के राइट आंसर हो जाए। देखिए अपने लोगन के बार बार कह रहल बनी, अगर 95+ नंबर टारगेट बा अपने सबन के, तब अपने के नोट्स बनावत चली साथे साथ और एक पढ़त चली, याद करत चली। हम अपने सबन के मॉडल पेपर भी बनवाएम। ठीक, लगातार 4 साल के मॉडल पेपर अपने सबन के सामने आई। ठीक, अपने सबन के वादा करत नहीं एको वो क्वेश्चन ना छूटी। ठीक बा, अपने मात्र नोट्स बनावत चली साथे साथे। ठीक, ना तो मोबाइल नंबर जो अपने लोगन के बतैले बानी पे मैसेज करी, अपने के PDF प्राप्त हो जाए। ठीक बा, चलिए अंबेडकर के प्रारंभिक शिक्षा कहाँ भइल, यानी अंबेडकर जी के शुरू वाला जो शिक्षा रहे, शुरुआती में पढ़ाई जो वहाँ का कहनी शिक्षा लेनी उ कहाँ भइल, सतारा में, पुणे में कि मुंबई में कि लखनऊ में। ठीक, तो ये चारों ऑप्शन में से हमने के राइट आंसर का हो जाए। सही आंसर कौन बा, सतारा। ऑप्शन क का बा एकदम बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा, सही आंसर बा। चलिए 6 नंबर क्वेश्चन देखी कि अंबेडकर का समय समाज कैसन रहे, यानी अंबेडकर जी के समय में हमने के जो समाज बा ई के तरह के रहे। ठीक, पहला ऑप्शन सुने, समरस, भेदभावपूर्ण कि उपद्रवी या शोषित। तो हमने के राइट आंसर का हो जाई भेदभावपूर्ण। का रहे, भेदभावपूर्ण रहे वहाँ के समय में हमने के समाज। ठीक बा, अंबेडकर जी के समय में समाज कैसे रहे, भेदभावपूर्ण रहे। तो हम आशा करत बानी कि अपने समझ के इतना तो क्वेश्चन मतलब कि समझ आइल हुई। ठीक, देखिए अब इस चैप्टर में 6 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन बनत रहे, तो हम अपने लाइन के ऑब्जेक्टिव क्वेश्चन में के जौन 6 गो बनत रहे हम अपने लाइन के करा देनी। ठीक, अब एक बाद लघु उत्तरीय क्वेश्चन बा। ठीक बा, तो हमनी के लघु उत्तरीय क्वेश्चन में अपने समन के मिल के गो देखी 6 गो लघु उत्तरीय क्वेश्चन भी बा, तो एकरा का हमनी नेक्स्ट वीडियो में करब जा। अगर अपने लाइन के वीडियो अच्छा लागल होके ठीक, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन के प्रेस कर ली, अपना दोस्त सब में भी वीडियो के शेयर करी, वीडियो के लाइक कर ली, चैनल के सब्सक्राइब कर ली। ठीक बा, ऐसे सब्सक्राइब करें लाइक करें तबे जाके हमहू मोटिवेट होके तो अपने सबन खातिर वीडियो अच्छा से अच्छा बनाने की कोशिश करें। ठीक बा, तब तक के लिए अपने लगन से विदा लेत बानी। जय हिंद, जय भारत।